नमस्कार। वेलकम टू स्पार्कलिंग गोल्डन ओशन चैनल। आप सभी का हमारे स्पिरिचुअल और मोटिवेशनल चैनल में हार्दिक स्वागत। आज हम धन्वंतरी वंदना करने जा रहे हैं, तो चलिए शुरुआत करते हैं धन्वंतरी वंदना। ओम नमो नारायणाय। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां जैव्योमवाता वनिवारिवृं पञ्चं प्रपञ्चात्तकदेहभाजं संतापसंपात जराज्वानतङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वाशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां जैव्योमवाता वनिवारिवंहिं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसंपात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वाशितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां जैव्योमवाता वनिवारिवह्निं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसंपात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वादशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां जैव्योमवाता वनिवारिवंहिं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसंपात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वाशितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं
लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पंचम प्रपंचात्मकदेहभाजम् संतापसंपात जराज्वारन्तकं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वा दशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पंचम प्रपंचात्मकदेहभाजं संतापसंपात जराज्वारन्तकं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वासितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पंचम प्रपंचात्मकदेहभाजम् संतापसंपात जराज्वारन्तकं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वा दशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पंचम प्रपंचात्मकदेहभाजं संतापसंपात जराज्वारन्तकं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वासितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारोग भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पंचम प्रपंचात्मकदेहभाजम् संतापसंपात जराज्वारन्तकं
नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वा दशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवंहिं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वासितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वा दशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वासितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वा दशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम्
नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवंहिं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वासितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वादशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवंहिं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वासितमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुर्यवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिवह्निं पञ्चं प्रपञ्चात्मकदेहभाजं संतापसम्पात जराज्वारन्तङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वादशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम् नमामि धन्वन्तरिमादिदेवं सुरासुरवन्दितपादपद्मं लोकैर्जरारुक भयमृत्युनाशं धातारमीशं विविधौषधीनां चैव्योमवाता वनिवारिविं
पंचम प्रपंचात्मकदेहभाजं संतापसंपात जराज्वार्णतङ्कं नमामि धन्वन्तरिमादिदेवम्। नवीननीलमुदकान्तिकान्तं शान्तं हरेद्वादिशमाख्यमूर्तिं पूर्तिं शतानां सुमनोरथानां नमामि धन्वन्तरिमादिदेवम्।